हे रानी, घर के लोग तैयारी ना रहे वही से हम शादी ना करे पैनी तारा से। बताओ ना, तू ससुरे में ठीक ठाक से बाड़ू नु? का ठीक ठाक से बानी? तारा के शादी कहनी करे के तो कइला होइले ना। ये दिन भर भजन करता, रात भर आके गजन करता। तारा लखा फोफिया मिठाई थोड़े खियावता ही। अन्हार होते ही घर में डूब जाता, रात भर बिछाना पर पटक पटक के मारता, दोनों ओरी लाल कर देला बा मारते मारते। नाही रामो, रे रामोआ, ऐसन बात तू कह दिल जे हेडक के मारे हम छाती में मुका मार के अब भूखे सुत रहे रे दादा। जल्दी बताओ ना, कहाँ मार के लाल कोइले बा हो जबैया हुहावा ना हो। तुहर तो मुहावा ना रगत रहलो उहावा सब बात छिनरी। हम तो डेराइए गए नहीं, हमरा बुझाइल उहावा। तू कब कब बतिए ऐसन करलो जे झटिए सुनो बुझाला। कह कुछ आ तू टप दे चल जाला उहावा। हे तो खिसियात काहे बाड़ू? भगवान करह जे हमेशा उ सब जगह तहार सलामत रहो। तबे न फिर नैहर में आइबू त हमरा एक घुमरी पे रहुआ खेलाइबू। आई सब बात छोड़, एगो बात बताओ, हमारी याद तहरा आवेला कि ना? माने इहो पूछे वाला बात बा। तू ऐसन बात कहेलू न जे बुझाला कोनो सज्ञान लई के मैदान क के हमरा दिल पर छिछिरिया काट के चल गल, ओ लखा हमरा दर्द होखेला। बताओ तो, अगर हम तारा से प्यार ना करती तो बाबूजी के चुपे आई पुल पर आके बैठ के तारा से बतियाईती, दिल चीर के देखाई, तब तारा विश्वास होई। आ मर जान तो हमरा लहवा से प्यार करबू। कौन साला कहेला जे मर्द के दर्द ना होखेला हो? हमरा होखेला। मर्द के आँख ना, दिल रोएला दिल, अपना डहकेला कुहकेला। चाहे तो एकरा बात से ऐसन बात ना कहे। तू ही तो बड़ा जे हमरा से दिल से प्यार करेला। ये हमार प्राण के फोफी, एगो बात कही मानबू न? हमरा तो मन करला तारा संग फोन पे हम का कहली, मानेम ना बोला? ए हमर प्राण, तनी एगो चुमा दो ना। इतना धीरे काहे बोला तारा? बाबूजी हमरा बगले में खेत सोहता रहन, जान जान तो हमरो गाड़ फराइया तोहरो, जल्दी दो। ठीक बात दे तानी। बाप रे बाप, बड़ा मीठ बा हो। जुगल कथी हो? लार तनी एगो तू दो ना। ठीक बात दे तानी। अब बिहान बतिया जाई।